नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानां बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। ओत्तमन्देन वन्देहं पादपंसु वरुत्तमं। बुद्धे यो खलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमन्देन वन्देहं धम्मञ्च विदूवरं। धम्मे यो खलितो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचि पटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स। अथ आरियपुग्गला महासंघस्स ये च संघा अतीता च ये च संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन भवतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघं च द्विविधुत्तमं। संघे यो गलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का उपासक, फ्यतु, फ्यतु, छाय् दना, फ्यतु, आखन फ्यतु। का, साधु साधु धयाः शील प्रार्थना याये। गय् उखे थुकिं मिले मजू हं। गमामि, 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 आयु आरोग्य सम्पत्ति सख सम्पत्ति मेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। वय्केत। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन परिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत्थ। असिल कयाबिउ, असिल कयाबिउसां दइ नि। अब्रह्मचरिया वेरमणि सिक्खापदं समादियामि। विकालभोजन वेरमणि सिक्खापदं समादियामि। नच्छ, गीत, वादित, विशुक, दस्सन, माला, गन्ध, विलेपन, धारण, मण्डन विभूषण थाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। उच्चसेन महासेन वेरमणी सिक्खापदं समादियामि। इदं मे शीलं मग्गफलज्ञानस्स पच्चयो होतु। तिसरणेन सह तं समन्नागतं उपोसथसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अधिवसेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पां उपादाय अतिगण्डातु मुत्तमं। अधिवसेतु नो भन्ते गज्जकं उपनामितं अनुकम्पां उपादाय अतिगण्डातु मुत्तमं। अधिवसेतु नो भन्ते पाणि उपनामितं अनुकम्पां उपादाय अतिगण्डातु मुत्तमं। घनसारपदितेन दीपेन धम्मदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेनानेन पुण्येन मेतेन च होतु मोक्खं। पुब्बं विलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजयि पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बस्थानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अक्खयं खमा मे भन्ते भूरिपञ्ञो तथागत। इमाया बुद्धपूजाय कताय सुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बे पीतुत्थ मानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि अभिलक्षेमधिष्ठितं बोधिं भूषन्तो अमृतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधिं मरणं परिमुच्चिष्यामि। इमिना पुण्यकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु। याव निब्बानपत्तिया इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। सुजल छु? जन्मदिन धाल। ए राजकुमार, अन हुँ बाबु। वयो सुख छगू ला मिले याये मसः जिन्दगी, मेगु छु मिले? व छगू सुख ज्वनेत हे गयो थाकु। अले चाय्‌का हेरौँ न। ए, म्वाः हाले मते, आसे हाले मते, हानं अन च्वंपिं हाले मते रे। मिले यानाच्वंगु दु अन। म्वाः ला ज्वनादी, ज्वनादी, ज्वनादी। आखनं ज्वनादी। दक्व हालेगु, अले ज्या याइपिन्त नं छ्वया छ्वया। का, थौं मिति 2079 साल माघया 15 गते अष्टमी आइतबार। थौं विशेषतः थन मदयावंपिं बुलाल महर्जन नाप बेटी माया महर्जन नापं मदयावःम्ह सिलाल महर्जनपिनिगु सुगति व निर्वाण कामना याना। नापं थ्व बेखलालपिं नं मदयावःपिं खः। मदयावःपिं। आवं लिपा थन बेखलाल महर्जन जुल, सन्तमाया महर्जन जुल, उथें तुं हिरामाया महर्जन व इन्द्रमाया महर्जनपिनिगु सुगति व निर्वाण कामना याना थौं सानुमाया, सानुमाया महर्जनपिनिगु चाहिँ सुगति व निर्वाण कामना याना विशेषं थौं थन झीगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारय् भन्ते लगायत थन विहारया उपासक उपासिकापिं सहित थःथितिपिं न्यातिबन्धुपिं सकसित नं निमन्त्रणा याना मदयावंपिनिगु जीवन, परलोक जीवन सुखमय जुइमा, शान्तिमय जुइमा धकाः आशिका याना थौं सकसित नं जलपान दान यायेगु श्राद्ध प्वंकूगु जुल। विशेषं चन्द्रबहादुर महर्जन, सानुमाया महर्जन, बाबुराजा महर्जन व कमला महर्जन, बाबुरत्न महर्जन, सीता श्रेष्ठ नापं कविरा किपा व जयेश वय्कःपिनिगु चाहिँ जन्मदिन नं थन च्वयातःगु जुल। सीता श्रेष्ठ व कविरा महर्जनपिनिगु थौं जन्मदिन नं जुयाच्वंगु जुल। वय्कः परिवारपिनिगु श्रद्धा आस्था कथं लखें थौं थुगु ज्याझ्वः थन सम्पादन जुयाच्वंगु जुल। नापं वय्कःपिनि थन चाहिँ चीवरपात्र नं दान यायेगु, व थें तुं थन व्यवस्थापनया निंतिं, विहारया निंतिं धकाः लखें 55,555 तका आर्थिक नं वय्कःपिन्सं लखें श्रद्धा दान व्यक्त यायेगु थन श्राद्ध प्वंकातःगु जुल। वय्कःपिन्त थ्व पुण्यया प्रभावं भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, वय्कःपिनिगु जीवनय् रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न बाधा, दिं दशा मदयेमा। नापं परलोक वने धुंकूपिं गुगु थन उद्देश्य तयाः नां च्वयातःगु खः, वय्कःपिनिगु परलोक जीवन नं सुखमय जुइमा धकाः आशिका याना झी सकसियां नं छकः साधु अनुमोदन यायेनु। नापं थन परित्राण पाठ याये निंतिं रोजिना जन्मदिनया उपलक्ष्यय्, सम्यक जन्मदिनया उपलक्ष्यय् परिवारपिन्त शुभ मंगल कामना याना सन्तुमाया जन्मदिन, राधा कृष्ण बाबु सकल परिवार मंगल कामना, अर्जुन, अनुषा, रत्नदेवी, अर्णव सकल परिवारया सुस्वास्थ्य कामना याना सुन्दरी महर्जन राजु हाल विदेशय् च्वनाच्वंम्हय्सिया सुस्वास्थ्य कार्य सफलताया कामना याना कृष्ण मंगल कामना याना मदयावंपिं गोपीलाल, मनमाया, साइला, नक्कली सुगति कामना याना गणेश माया, मंगलदास, सम्झना, सोनी, जेनी सुस्वास्थ्य मंगल कामना याना अन्जान, रविना कार्य सफलताया कामना याना दिं दशा फायावनेमा मंगल कामना याना सकल परिवारया नामय् परित्राण यायेगु। उथें तुं रविन्द्र महर्जन, ऋषभ महर्जन, ज्ञानी महर्जन सकल परिवारपिनिगु सुस्वास्थ्य, भिंउसाय् कामना लिसें दिं दशा फयावनेमा मंगल कामना याना परित्राण यायेगु व सुजल महर्जनयागु नं पढाइया सफलताया कामना याना परित्राण पाठ यायेगु धकाः लखें थन श्राद्ध प्वंकातःगु जुल। छकः सकसियां साधुकार दयेगु। का, विशेषं थौं जलपान दान यानाच्वंगु मदयावंपिन्त उद्देश्य तयाः, मदयावंपिन्त लक्ष्य तयाः थन श्री चन्द्रबहादुर महर्जन, सानु महर्जन माया परिवारपिनिगु पाखें थौं पुण्य सञ्चित यानाच्वंगु जुल। मदयावंपिं थ्व लोकय् भौतिक रूपं मदये धुंकूपिं जू जुयाः झीसं जीवितमान जुयाच्वंपिं झीसं इमित लखें भौतिक रूपं विधि व्यवहार याये मजी धुंकू जू जुयाः भौतिक रूप धकाः धइगु थ्व लाया मिखा खंक ज्या याये मजी धुंकूगु जू जुया। इमिगु नामय् झीसं छुं न छुं पुण्य धर्मत सञ्चित याना बीमाः। त अथे पुण्य धर्म सञ्चित याना बिया व पुण्ययात झीसं जलधारा हाय्‌काः लःयात साक्षी तयाः इमिगु नामय् थ्व पुण्य त्वःता छ्वयेमाः। थ्व पुण्य धकाः धइगु सम्पत्ति ला खँ थ्व लोकय् च्वंपिन्त नं उपकार याइगु। झीपिं म्वानाच्वंपिं गुलि नं मनूत दु। थन झी परिवारयापिं थन चाहिँ नां च्वयातःपिं यक्वं दु। वय्‌कःपिन्त नं उपकार याइ धइगु गथे यानाः उपकार याइ ले धकाः धाःबलय् ला खँ हदयं पुनातीति पुण्यं धकाः धयातःगु दु का। हदयं धकाः धइगु हृदय, हृदय धइगु थ्व मन, थ्व चित्त धकाः धाइ का। आःयात पूरा याये बीगु धाःगु हे थ्व मनय् झी चाहिँ आः म्वानाच्वंतले, झी म्वानाच्वंपिनि मसीतले, गुलिसिया ला सीलिपा हे छु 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 इच्छा याइ। म्वानाच्वंतले झी नयेमाल, त्वनेमाल, च्वनेमाल, पुनेमाल, मनं इच्छा यानागु ज्याखँत सिद्ध यायेमाल। भिं जुइकेमाल, मंगल जुइकेमाल, कल्याण जुइकेमाल, कार्य सफल यायेमाल, दिन दशा मदयेमा धकाः झी नाना थरीका इच्छा आकांक्षा दइ का झी म्वानाच्वंतले। मखु ला? शत्रु भय मदयेमा, विघ्न बाधा मदयेमा धइगु चिज झी यक्व दयाच्वनी मसीतले। गुलिसिया ला सीबलय् याउँक सिनावने दयेमा धकाः धाइपिं नं दु का। इच्छा याइपिं मरु ला? छटपटे जुयाः सिनावनी नि, सीगु खनीबलय् व पलखया दुःख हे जुगौं जुगया दुःख भोग यानावनी गुलिसिं। स्वयेबलय् चाहिँ पलख थें च्वं, तर वया दुःख, वं सह यायेमाःगु दुःख ला खँ जुगौं जुगयागु दुःख सकलं हे वःगु थें च्वंक वये यःगु झीगु जीवनय्। अज्याःगु दुःख झीत मदयेमा धकाः ला खँ झी मनूतय् इच्छा दु ला कि मरु? दु खला। काय् म्ह्याय्‌पिं ज्ञान दयेमा, परिवारय् धन सम्पत्ति दयेमा, छु छु दु, छु छु दु का इच्छा। त व इच्छा पूवंकीगु धकाः धइगु ला खँ थःगु पुण्य जक पूवंकी फुवं भगवान बुद्धं। पुण्य मयाइपिन्सं ला खँ अय् इच्छा याःसां पूवनी मखु। छःपिनि देवी देवतापिन्थाय् वनाः पुजा सत्कार यानाः नाना थरीका धर्मया नामय्, संस्कृति नामय् विभिन्न झीसं ज्याखँ याःसां नं यदि पुण्य मरुपिं व्यक्तिपिं जुल धायेवं न्ह्याक्व छःपिन्सं ला खँ न्ह्याथाय् वंसां नं इमिगु इच्छा आकांक्षा धइगु पूवय् वनी मखु। सुं छम्हय्‌सित पुजा यानाः इच्छा आकांक्षा पूवनीगु जूसा ला मनूतय् थथे इच्छा पूमवंक च्वनाच्वने माल? म्वाल मखु ला? अय्‌सा भगवान बुद्धं छु धया बिज्याःगु ले धकाः धाःबलय् गुपिं व्यक्तिपिन्सं ला खँ धर्म याइ, कर्म याइ, पुण्य याइ, इपिं व्यक्तिपिनि चाहिँ थःगु मनया इच्छा, आकांक्षा पूवंका च्वने दइ धकाः धाःगु का। अय्‌जुयाः हे पुण्यरूपी सम्पत्ति माः धाःगु का। झी नयेत, त्वनेत, पुनेत, च्वनेत, झी धन सम्पत्ति दत धायेगु, ध्यबा दत धायेगु न्याना काये ज्यू थें तुं, सुख, शान्ति, भय, अन्तराय मदय्‌का च्वनेगु, इच्छा आकांक्षा पूवंका च्वनेया निंतिं थ्व पुण्यरूपी सम्पत्ति धइगु माः। अले व पुण्यरूपी सम्पत्ति दःसा जक व इपिं इच्छा पूवंका च्वनेगु अधिकार सम्पन्नपिं जुल का। नत्रसा दइ मखु का। अय्‌जुयाः झीसं जीवनय् धकाः धइगु ला खँ छु याःसा पुण्य दइ। झी हं छु याःसा धन सम्पत्ति कमाय् याये फइ धकाः झी गुलि सोचे यानाच्वनी नि। व थें तुं ला खँ जिं चाहिँ आः थ्व शरीरं, वचनं, मनं छु ज्या याःसा जितः पुण्य नं लाभ जुइ धकाः नं सोचे याये माल का। छाय् ला धाःबलय् छःपिन्सं छु याःसा जिं धन सम्पत्ति कमाय् याये फइ धकाः सोचे यानाः धन सम्पत्ति कमाय् याये जुइ का। आः व धन सम्पत्ति धकाः धइगु ला खँ थ्व म्वात्तले चाहिँ झीसं छ्यले ज्यू का व धन सम्पत्ति ला। म्वात्तले ला खँ छ्यलाः आवश्यकता पूरा याये फु का। तर चाहिँ सिनावनीबलय् ला व धन सम्पत्ति ज्वनावने मज्यू। थन हे त्वःतावने माल। सुनानं ज्वनावंगु नं मरु। अय्‌नं नं झीसं ला खँ बरय् सिनावनीबलय् न्याक्क हे कुप्यावनी दइगु थें हे व हे धनय् जक ब्वाँय् जुइगु। व हे धनय् जक ब्वाँय् जुइगु। थःत नयेत, त्वनेत, च्वनेत, मखु ला, आवश्यकता पूवंके फत धायेवं ला खँ गात का धन सम्पत्ति। कुप्याः वनीगु थें ज्वंक चाहिँ ज्वना जुयां ला खँ लास्टय् सिनावनीगु टाइमय् उलिमछि त्वःतावने माल ला। थाकुइगु का। उलिमछि धन सम्पत्ति त्वःते माल, जि उलिमछि धन सम्पत्ति त्वःते माल धकाः सी न्ह्यः हे व लुमना वयाः व छटपटे जुइगु का ला। अय्‌जूगु जुयाः म्वानाच्वंगु टाइमय् हे झीसं ला खँ पुण्यरूपी सम्पत्ति कमाइ याना तल धयागु खःसा, थ्व संसारय् भौतिक सम्पत्ति त्वःते माःसां नुगः स्याइ मखु। छाय्? वं सी धुंकीके थ्व धन सम्पत्ति छेँय् बुँ धयागु ला जिगु ला मखु खनी का। दक्व त्वःतावने माःगु खनी का। धन्य जिं ला खँ चाहिँ म्वानाच्वनाबलय् चाहिँ निगः पिगः दान याना, शिलाचरण याना, ध्यान भावना याना, बिहारय् वना, उपदेश न्यना, परित्राण श्रवण याना, जिं पुण्य याना तये लात का। आखिरय् जिमिपं ल्यूल्यू वइगु ला व सम्पत्ति जकं ल्यूल्यू वइगु खनी धकाः ला खँ दुम्ह मनूया ला चाहिँ त्वःते माःसां नं थाकु मजू। पुण्यरूपी सम्पत्ति मरुम्हय्‌सिया व भौतिक सम्पत्ति ज्वनातये मास्ति वइ, ल्हाः ला खालि सुनां याये मास्ति वइ। तर ल्हातं ज्वनातये धाःसां दइ मखु। अले ला खँ मिखां ख्वबि स्वः स्वः, जि छुं हे मदय्‌का च्वने माल, जि छुं हे मदय्‌का च्वने माल। वनेत ला छुं हे मरु खनी उइके। न काय् वइ, न म्ह्याय् वइ, न धन सम्पत्ति वइ, न छेँ वइ, न बुँ वइ, न तिसा वइ, न थःगु शरीर हे वइ मखु। सिनावनीगु टाइम। अले वनेत्यंगु इलय् ला का जिके ला छुं हे मरु खनी। अले अय्‌यापिं मनूत ले छु जुइ? छुं हे ज्वना मवंम्ह मनू ला फ्वगिं ला जुइ। छुं हे मरु। खला, अय् जुयाः ला खँ झी मनूतय् थ्व जन्मय् जक मखु, मेगु जन्मय् हे सुख दयेमाः धकाः इच्छा तक याइपिं झी मनूत। खला, अय् जुयाः जन्म जन्मान्तर तक झीपिं ला खँ थ्व सांसारिक चक्रय् चाःहिला च्वंतले सुख दयेमाः धयागु छपिनि इच्छा दु धयागु खःसा, पुण्य याना तयेमाः, पुण्य। अले अय्‌पिं मनूतय् जक ल्हाः खालि जुइ मखु। न्ह्याथाय् वंसां नं अले धर्म याये दइ, कर्म याये दइ, पुण्य याये दइ, दान याये दःसा, दान याये इच्छा वःसा दान याये फया वइ। शील पालन याःसा शरीर बांलाः जुयाः शरीर शील नं पालन याये फइ। ध्यान भावना याये मास्ति वःसा तुरुन्त ध्यान यायेगु अवसर इमित प्राप्त जुइ। बाखं न्यने मास्ति वःसा तुरुन्त बाखं न्यनेगु अवसर दइ। अथे याइबलय् इमिसं ला खँ पुण्य झन् झन् वृद्धि याये फइ। आः पुण्य याना वना मतःपिं मनूतय् ला खँ चाहिँ छुं हे दइ मखु, छु बी, छु पुण्य याये फइ, पुण्य याये फइ मखु। अले ला खँ छु जुइ? न्ह्याबलें गरिब जुइ का, न्ह्याबलें रोगी जुइ का, न्ह्याबलें बुद्धि मगाःपिं जुयाच्वनी। अले संसारय् भुले जुयाच्वनी का। अले छगू जीवन म्वायेया निंतिं 100 गू दुःख सी माली। छगू जीवन न्ह्याइपुकेया निंतिं लाखौं दुःख सिया च्वनेमाली का, हला? चःति भुसु भुसु हाय्‌का। हि चःति हाय्‌कूसां हे छछाः जा नयेत थाकुइ। छाय्? वं ला खँ याउँक नयेगु, याउँक च्वनेगु। पुण्य याना वया मतः, पुसा पिना वया मतः। पुसा पिना वया मतःबलय् ला फल सइ मखु। अय्‌जूगु जुयाः थ्व पुण्य यायेगु धकाः धयागु थथे चाहिँ दान बी बहःजूत हे दान बीगु, शील काये बहःजूपिन्के शील कायेगु, बाखं न्यने बहःजूपिन्के बाखं न्यनेगु, धर्म यायेगु, कर्म यायेगु, थ्व पुण्य यायेगु धकाः धयागु थथे झी म्वानाच्वंपिन्त नं थ्व जीवनय् नं सुख दइ ला। थ्व जीवन म्वातले नं झी नाना थरीका इच्छा याइ, आकांक्षा याइ, ज्या सिद्ध जुइमा, पुण्य याःसा जक ज्या सिद्ध जुइ। पुण्य याइपिनि। पुण्य मयाःपिं ला न्ह्यागु आशा काःसां नं दइ हे मखु। आशा कयाः दइगु खः ला? पुण्य छपिन्सं गुलि यानातःगु, व अनुसार छपिन्त दइ का। पुण्य मयाःसा दइ मखु का। अथे का। अय्‌जुयाः थन झी म्वानाच्वंपिं थन गुलि परिवारपिं दनि। वय्‌कःपिनि छु छु इच्छा दइ, आकांक्षा दइ, ज्या यायेमानि, थथे यायेमानि। भगवान बुद्धं ला निर्वाण धर्म तक प्राप्त यायेत नं पुण्य हे माः। पुण्य मदय्‌कं निर्वाण प्राप्त याये फइ मखु। भगवान बुद्धं ला खँय् स्वये बिज्याहुँसा निर्वाण धर्म प्राप्त याये निंतिं गुलि दान याना वल, गुलि शील पालन याना वल, गुलि ध्यान भावना याना वल, गुलि चाहिँ संकल्प याना वल, गुलि चाहिँ छपिं चाहिँ अन मैत्री पूवंका वल, गुलि चाहिँ अन सह याना वल, गुलि चाहिँ धैर्य याना वल, छपिन्सं पारमिता गुणधर्म स्वये बिज्याहुँ। व दक्व पुण्य ला खः नि वसपोलया। व पुण्य संस्कार दु धाइ का। व छगू जक पूवंसां नं बुद्ध जुइ मखु। उलिमछि पुण्य पूवंगु सें तिनि ला वसपोलं ला खँय् बुद्धत्व ज्ञान लाभ याना काये फुगु नि। मखुसा ला दीपंकर बुद्ध नापलाःबलय् हे वसपोलय् बुद्ध जुइ मास्ति वल। बुद्ध जुइ मास्ति वयेवं बुद्ध जुइ फइ ला? बुद्ध जुइत माःगु पुण्य सञ्चित याये मानि का। अले जक बुद्ध जुइ फइ। झी नं छु छु इच्छा दु, उच्छा दु। मखु ला, गुगु लक्ष्य दु, लक्ष्य दु का, उद्देश्य दु, उद्देश्य दु का झी। अब पूवंके निंतिं छपिन्सं ला खँय् पुण्य याना तःसा छपिनि बांलाइगु, स्वास्थ्य लाभ जुइगु, खला, धन सम्पत्ति बिलिबिलि दइगु, पासा भाइपिं, भिंपिं पासापिं चूलाइगु, गुरुपिं चूलाइगु, सत्संगत दय्‌का काये दइगु, मखु ला, अले सद्धर्म दुगु थासय् जन्म जुइ दइगु, खला, अले थ्व वातावरण मिले जूगु थासय् जन्म जुइ दइगु, प्रकृतिया याउँसे च्वंगु थासय् जन्म, झीपिं ला भाग्यमानी का, स्वसा। दक्वं झीत प्राप्त जुयाच्वंगु दु। झी ला खँय् ख्वाःखि नं चत्तया च्वं, शरीरय् नं छु उलि यक्व दुःख सिक रोग धइगु दये मरु, नयेत मरु, त्वनेत मरु धाये म्वाः। थज्याःगु प्रकृतिं ला खँय् थन झीगु ला खँय् तांन्वः चिकु धयाः यक्व दुःख सियाच्वने म्वाः। मेथाय् तांन्वयाः मनू सी, चिकुयाः मनू सी। बिरामी जूसा तुरुन्त उपचार याः वने दु। झी ला ओहो का, छकः स्वसा पहाडय् च्वंपिं मनूतय्‌सं बिचाः यानाः स्वसा। गुलि थाकु इमि। इपिं नं मनू, झीपिं नं मनू। इपिं छु जुयाः व पहाडय् जन्म जुल, झीपिं थन छु जुयाः जन्म जुल? न्हापा न्हापाया झीगु पुण्य दु जुयाः झीपिं थन जन्म जुल, इपिं अन जन्म जुल। आः छपिन्सं पुण्य याये मसल ला, छपिं नं यो कुना कन्तरा अय्‌थाय् जन्म जुइ, मनू हे जूसा। अले लस्कर त्वनेत हे 4 घण्टा न्यासि वनाः 4 घण्टा वयाः तिनि लस्कर त्वने दइ का। व कुप्याः हे माली, व थाहां वयेत थाकुइ। जिन्दगी छपिन्सं ला खँय् चःति हिचःति हाय्‌काः मेहनत याःसां नं थः परिवारपिन्त सुखं सकं नके फइ मखु, त्वंके फइ मखु। थाकुइ, थाकुइ। व छपिन्सं कमाय् याये दइगु। गुलि याउँक च्वनाः खन, ल्हाः जक संका नयाच्वनी, प्यन्हु जक संका नयाच्वनी। ला, व नं हानं इमिसं न्हिच्छि कमाय् याः वला, हिचःति हाय्‌काः कमाय् याःपिनि चाहिँ दच्छि कमाय् याः बराबर नं जुइ मखुनि का अझ। छाय् ला धाःबलय् इमिसं यानातःगु पति परिश्रम, इमिसं यानातःगु मेहनत, इमिसं यानातःगु पुण्य, व हिसाबं इमिसं प्राप्त जुइ ला। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व खँयात सीकाः झीसं नं चाहिँ थ्व संसारय् म्वातले झीत धन सम्पत्ति ला मदय्‌कं मगाः, व नं कमाय् यानादिसँ। तर खः यानाः भिं यानाः कमाय् यायेमाः, मखु यानाः झीत कमाय् याये मज्यू। अब धन सम्पत्ति कमाय् याः थें तुं मन सम्पत्ति नं कमाय् याये माल। ज्वनावनीगु सम्पत्ति कमाय् याये माल। माल मखु ला? थ्व ला त्वःता हे वनीगु खः नि। सुनां ज्वनावन? का झी बाःपिं बुराजुपिन्सं अपाय्‌खः छेँय् छेँय् दनावन। सुनानं ज्वनावं ला? लिपा हानं चाहिँ काः वः ला मुद्दा तयाः? मवः मखु ला? धायेबलय् परलोक वने धुंकूपिन्त थनयागु सम्पत्ति इपिं आसक्त जुयाच्वंसां परलोकय् थनयागु उपति भौतिक सम्पत्ति धयागु ज्या मवः का। ल्वहंचा थें तुं जुइ, झी ल्वहंचा नये ज्यू ला? मजिल मखु ला? परलोक वने धुंकूपिन्सं नं थ्व धन सम्पत्ति इमिगु निंतिं ल्वहंचा थें जुइ का। छुं नं ज्या मवः इमित। इमित ला हे ज्या वइगु छता छु लय् धाःबलय् ला हे थ्व लोकय् इमिसं म्वानाच्वंबलय् पुण्य याना तःसा व हे पुण्य इमिगु ल्यूल्यू किचः वये थें वयाः इमित ग्वाहालि याइ। यदि छुं गथे चाहिँ इमित ला हे पुण्य मगाःसा थः चाहिँ थःथितिपिं धकाः थ्व संसारय् दयाच्वंपिन्सं ला हे इमित ला हे उद्देश्य लक्ष्य तयाः जिमिसं यानागु थ्व पुण्य जिमि मदयावंपिन्त लायेमा धकाः त्वःता छ्वल धयागु खःसा व इमिसं लाना काये फःसा इमित ला हे सुख दइगु। मेगु छुं नं दइगु। छपिन्सं छेँ लायेमा धकाः छेँ छ्वये मज्यू, बुँ छ्वये मज्यू, छुं नं वनी मखु। तर झीसं ला हे पुण्य यायेगु, कर्पिन्त भिं जुइकेत, कर्पिन्त मंगल जुइकेया निंतिं, कर्पिनिगु सुख शान्तिया निंतिं छपिन्सं गुलि नं त्याग याइ, तपस्या याइ, व दक्व हे पुण्य जुइगु का, हिला काइगु का। व झीसं भौतिक सम्पत्ति त्याग यानाः अकिं झीसं पुण्य चाहिँ हिला कायेगु। झी पसलय् वनाः ध्यबा बियाः सामान काये थें ला खः नि। थ्व चाहिँ दान, शील, भावना, थ्व उपदेश न्यनेगु, थ्व दक्व धकाः धइगु हे छु लय् धाःबलय् ला हे झीसं थःगु भौतिक सम्पत्तियात छ्यलाः, इमित ला हे बी मज्यूगु सम्पत्तियात खःथाय् भीथाय् छ्यलाः, इमित त्वःता छ्वये ज्यूगु सम्पत्ति हिला कायेगु। अथे हिला काये फत धायेवं ला हे थःके दःसा जक झीसं कर्पिन्त बी फइ। मरुपिन्सं बी धकाः इच्छा यानाः गन बी फु ला? छपिन्के बगुले दां मरुसा कर्पिन्सं जितः 500 दां हिरे, 1000 दां हिरे धकाः धाःवःसां नं बी ला मास्ति वः, तर थःगु बगुले दां मरुसा गथे यानाः बी? फइ मखु, मखु ला? व थें तुं ला हे कर्पिन्त बीत थःके दय्केमाः। व हे हिसाबं ला हे थौं पुण्य यानाच्वंगु धकाः धइगु हे पहिला थःत थःके दय्का कायेगु। आः थन चन्द्रबहादुर महर्जन, सानुमाया महर्जन परिवारपिन्सं ला हे बिहारय् थन धर्म यायेगु थाय्, कर्म यायेगु थाय्, पुण्यया पुसा पीगु थाय् बिहार धकाः धइगु। थज्याःगु थासय् ला हे झीसं दान यायेगु, शील कायेगु, ध्यान यायेगु, बाखं न्यनेगु, सत्संगति यायेगु, पलाय् तयेगु, सुपत छगू चिंकेगु हे पुण्य का। पुण्य यःपिन्सं ला अथे सीकाः पुण्य याइ। आः मस्यूपिन्सं ला याये सइ मखु। बिहारय् वल ला थ्व खँ न्यने दइ, ले सिया वइ। आः थौं तिनि वःपिं उपासकपिन्सं गन सी धकाः। न्ह्याथाय्सां न्यना तये माल, कि मखुसा पिने न्यना तये माल। बिहारय् धयो, प्राङ्गणय् धयो, छपिन्सं पलाः जक तये मात्रं पुण्य लाइ, छपलाः जक तये मात्रं। बिहार धयो थाय्। छाय् ला धाःबलय् थन बिहारय् ला हे झीसं ला हे भन्तेपिं गुरुमांपिं वयाः हरेक धर्मया ज्याझ्वः यानाः भगवानपिं प्रतिस्थापन यानाः पलिस्था यानाः तये धुंकीगु जूगु जुयाः ला हे देवतापिन्सं रक्षा याः वइ व थाय्‌त। छाय् ला व देवतापिं नं पुण्य यःगु जुयाः थज्याःगु थाय्‌त इमिसं रक्षा यानाच्वन दःसा इमित नं पुण्य दइ। द्यःतय् नं पुण्य कमाय् यायेमाः। द्यःतय् नं पुण्य सिधल ला इपिं नं चत का। न्ह्याबलें च्वनाच्वनी मखु द्यःतय्‌पिं। झी मनूत थें ला खः। झी नं आयु सिधल ला वनेमाः नि, सुनां च्वनाच्वने दु धकाः। द्यःतय् नं देवलोकय् च्वनाच्वंसां इमिगु पुण्य फुत ला झी आयु फुइगु, इमिगु पुण्य फुइगु। इमिगु पुण्य फुत ला इपिं नं कुतुं वइ, भुकुरुक्क कुतुं वइ इपिं नं। अय्‌जुयाः झीसं धयाच्वनापिं द्यःत न्ह्याबलें व देवलोकय् दइ धयो दइ मखु का। सदां सर्वदा सुं नं गनं च्वनाच्वने फइ मखु का। इमि पुण्य अनुसार हिलेमाः ला। अय्‌जूगुलिं बिहार धकाः धइगु ला हे भगवान बुद्ध विराजमान जुयाः बिज्याइगु थाय् जूगुलिं ला हे चैत्य, बिहार, विभिन्न भगवानपिं प्रतिस्थापन यानातःगु थासय् धयो विधि सहित झी चाहिँ संघया पाखें गुगु पलिस्था यायेगु विधि खः, उकथं अन चाहिँ प्रतिस्थापन यानाः तये धुन ला व ला खँ। व थासय् वन्दना याःसां पुण्य, पलाय् तःसां पुण्य, सुब्रत छंकू चिंकूसां पुण्य, श्रद्धा भाव व्यक्त याःसां पुण्य, न्ह्यागु याःसां पुण्य का। व हे पुण्य जक झी ज्वनावनीगु का। मेगु ला दक्व थन त्वःतावनीगु का। परलोक वंपिन्त नं छपिसं ज्वनावने ज्यूगु सम्पत्ति नं व हे, त्वःता छ्वये ज्यूगु सम्पत्ति नं व हे। अय्‌जुयाः मदयावंपिनिगु नामय् झीसं म्वानाच्वंपिनिगु कर्तव्य धर्म कथं मदयावंपिन्त जय जुइमा का, जिमिसं स्यू, थू, फु कथंलाखें पुण्य धर्म सञ्चित यानाः जिमिसं थ्व जलधारा हाय्‌काः लहित साक्षी तयाः जिमिसं पुण्य त्वःता हयाच्वना का, बाःमांपिं, बाज्या बराजुपिं, हे पितृपिं, छिमित लाखें पुण्यया अभाव जुयाच्वंसा थ्व पुण्य लाभ यानाः छिमिसं सुख दय्‌का काये दयेमा धकाः लाखें झीसं लाखें उद्देश्य तयाः, आशिका तयाः त्वःता छ्वये। व पुण्य त्वःता छ्वःगु छपिसं सुइत उद्देश्य तल उइत जक लाः वनी। मेपिं सुनानं लाका काये ज्यू मखु, खुया काये ज्यू मखु, लुटे याना काये ज्यू सम्पत्ति मखु का। छकः कि छकः छपिनिगु पुण्य चाहिँ मदयावंम्हय्‌सित उद्देश्य तयाः त्वःता छ्वःगु पुण्य छकः कि छकः लाये लाइ। अले छु जुल? ओहो, जि थःथितिपिन्सं जितः लुमंकाः जितः पुण्य त्वःता हल बा का, थुमु जय जुइमा धकाः दुनुगलंनिसें धयाहइगु। गुपिं व्यक्तिपिन्त गज्याःगु चिज आवश्यक जुल, व हे चिज बी फत धायेवं इमिसं दुनुगलंनिसें सुवाः बी। दुनुगलंनिसें सुवाः बी। अय्‌जुयाः झी पितृपिं धइपिं झी द्यः बराबर हे। मां, बाः, बाज्या, बराजुपिं झीपिं लाखें गुलि नं झी मदयावने धुंकूपिं पुर्खात। झीया द्यः धइपिं इपिं हे। झीत रक्षा याइपिं धइपिं इमिसं जक रक्षा याइ। मेमेपिं द्यःतय् ला फुर्सद दइ ला हो? रमझम यानाच्वंपिं द्यःतय्‌त छपिसं आह्वान यानाः गन वइ धकाः। छपिन्त रक्षा याइ धइगु हे झी सिनावने धुंकूपिं पितृतय्‌सं लाखें छपिसं पुण्य त्वःता छ्वल धायेवं इमिसं लाखें थः काय्‌पिं, थः म्ह्याय्‌पिन्त धइगु न्ह्यागु हे जूसां नं इमिसं रक्षा यानाच्वनी। सिनावंसां नं इमिसं फुसा इमिके अय् पुण्य दतले इमि शक्ति दइ नि इमिके। झीसं पुण्य त्वःता छ्वलले इमिके चाहिँ शक्ति, बल, इमिके तेज दइ। अले व हे तेजं लाखें झीत रक्षा याः वइगु का। अय्‌जुयाः झीसं पितृपिं धइगु ल्वःमंके मज्यू। सिनावने धुंकूपिं मांपिं, बाःपिं, बाज्यापिं, बराजुपिं, इमि जक झी माया दइ, झी प्रति माया दइ। मेमेपिं सुइ माया दइ? छपिं नं स्वया बिज्याहुँ। थः काय् म्ह्याय्‌पिं, थः मस्त धाःसा गुलि माया वं। सकसित छपिसं अथे माया याये फु ला? अथे माया याये फुम्ह ला बुद्ध जुइमानि का। अथे माया याये फयेत। झी ला थः काय् म्ह्याय्‌पिं माया वं, थः काय् म्ह्याय्‌पिन्त सुख बी, अथे जक ला खः नि झी। उलिसां नं यानाच्वनी नि। अय्‌जुयाः झीत कर्पिन्सं छुं याः वइ मखु। थः पितृपिन्सं झीत लाखें रक्षा याः वइ। छपिन्त दिनदशा वइ, छपिन्त भय अन्तराय वइ, छपिन्त छु छु जुइ जीवनय्। अय् टाइमय् छपिसं पुण्य त्वःता तःसा, हो, जितः पुण्य त्वःतूम्ह जिके वं याना, जिके तेज दत, जि काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, बूपिं, छय्‌पिं, छुइपिन्सं याना। थ्व शक्तियात जिं जिमि परिवारपिन्त रक्षा यायेत छ्यलेमाः धकाः लाखें इमिसं व शक्ति छ्यली का झीत। शक्ति नं छ्यली। अय्‌जुयाः झी धात्थेंपिं द्यःत धकाः छपिं पुजा याः वःसा झी पितृपिन्त पुजा यायेमाः। पितृपिन्त पुण्यानुमोदन यायेगु धइगु हे पुजा याःगु का। अब जाकि छानाः पुजा जुइगु ला मखु। अथे जुइबलय् इमिगु नं रक्षा जुल, झीत नं परे जुइबलय् इमिसं रक्षा याइ। झीसं आः इमित रक्षा याना तयागु जुल मखु ला, झीसं पुण्य त्वःताः इमित रक्षा याःगु। व किसिमं थ्व पुण्य धर्म यायेगु धकाः धइगु म्वानाच्वंपिनिया निंतिं नं सुख शान्तिया पुसा जुल, मदयावंपिनिगु लागि नं सुख शान्तिया पुसा जुल। मजुल ला? आः थौं झीसं लाखें अथे त्वःता तःसा जक झीसं लाखें कन्हय् कंस झीपिं नं सिनावनीबलय् परलोक वनीबलय् जितः नं अथे पुण्य छकः त्वःताःसा ज्यू धकाः आशा काइबलय् थःम्हं त्वःता वयाः तःगु जूसा जक दइ का, नत्रसा दइ मखु, सुनां त्वःतकी मखु। छःपिन्सं त्वःता वनाः मतः, अले छःपिन्त सुनां लुमंकी? लुमंकी मखु नि छःपिन्त। न्हापा न्हापा भगवान बुद्धया इलय् लाके गुलिखे गुलिखे जन्म तक प्याः चानाच्वंपिं पितृपिं गुलि दु। त भगवान बुद्धं लाके स्यना कना न्हय् थः पितृपिन्त लुमंकेमाः। इपिं लाके छु जुयाः सिनावन, छु जुयाः सिनावन, मखु ला? गन लात, अन लात धकाः छिमिसं मखंसां नं न्ह्यागु हे लोकय् इपिं जन्म जू जुइमा, इमिगु निंतिं लाके थःपिन्सं फुचाःगुपट्टि पुण्य या, मफय्क मचाय्कं याये म्वाः। तर छुं नं चिज याइबलय् मन शुद्ध यानाः या। मन सफा यानाः या। मन झ्यातुकाः, मन खिउँकाः यानाच्वने धायेवं लाइ मखु। यानाः चाहिँ बीमाः, तःगु चीगु सके नं मन गुलि थःपिन्सं शुद्ध यात, व हे तःगु का। मन चीगु जुइ धइगु या मन खिउँल धायेगु, मन चीगु जुइगु का ला। अय्‌सा थुकिसिमं यायेमाः धकाः लाके भगवान बुद्धं लाके गुलिखे गुलिखे चाहिँ म्वाःपिन्त जक उपकार याना बिज्याःगु खः ला वसपोलं, सीपिन्त तक नं उपकार याना बिज्याःगु भगवान बुद्ध। सारिपुत्र भन्ते, मौद्गल्यायन भन्ते, वसपोलपिन्सं हे थः न्हापा न्हापा जन्म कया वये धुनुपिं मांपिं पितृपिन्त गुलि उपकार याःगु दु। अय्‌सा भगवान बुद्ध धकाः धाइम्ह झी मांपिन्त जक उपकार याना बिज्याइम्ह मखु वसपोल, सीपिन्त तक नं उपकार याइम्ह वसपोल। थथे पुण्य त्वःतका। आः थ्व हे शिक्षा कथं झीसं ब्याहा ब्याहा हे थथे चाहिँ बेला बखतय् श्रद्धा तयाः झीसं लाके पुण्य धर्म सञ्चित याना, लु जल, पुण्य जल धाइगु दु। झीसं परित्राण याना पुण्य जल धाइगु दु। पुण्य जल हाय्‌केगु, साक्षी तयेगु। छाय् बोधिसत्वपिन्सं लाके गुलि नं पुण्य याना वल, लःयात साक्षी तया वः। न्ह्यागु ज्या याःसां ला, विहार दान याःसां लःयात साक्षी तयेकेगु। झी चाहिँ अन भगवान बुद्धया बोधिसत्व जुया बिज्याःबलय् बिसन्तर राजकुमार जूबलय् खं नं, दक्व दिक्व हे दान याः, कलाः काय्‌पिं तक दान याः। सारा राज्यपाट हे दान यात ला, दक्व हे धन सम्पत्ति दान यात। प्यंगू दिसाय् वःपिन्त लाके गुबलें हे मगाः मचाः मधाय्‌क चाहिँ दान यात। दक्व हे जल हाय्‌काः दान यात। अय्‌सा व बोधिसत्वपिनिगु आचरण का व, भगवान बुद्धपिनिगु आचरण का व। झीसं नं व हे वसपोलपिं थें सत्य धर्मय् लगे जुयाच्वंपिनिगु व हे लँपु कथं झीसं अनुसरण यायेगु का, लःयात साक्षी तयेगु। लः धकाः धाइम्ह न्ह्याथाय् थ्यने फु का। जमिन तःलय् नं दुहां वने फु, लः धइगु, छःपिनि फय् दुहां वनी मखु अन। लः दुहां वनी। जमिन द्यःने ला लः दइगु हे जुल। छःपिन्सं स्वयेगु खःसा आकाशय् नं लः थ्यं का। छःपिन्सं ला आकाशय् लः गथे यानाः थाहां वनी थें च्वनी। आकाशय् नं लःत थाहां वनाच्वंगु दु का। भगवान बुद्धं लाके आकाशय् नं महासमुद्र दु धया बिज्याःगु थें तुं हे थ्व धरतीयागु पति लः हे चाहिँ बाफ जुयाः निभाः नं कयाः लः थाहां वनाच्वंगु दु का आकाशय्। होर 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 लः थाहां वनाच्वंगु दु। पाइप तयाः छुं याये माःगु मदु का। अय्‌सा समुद्रय् लः धइगु गुबलें हे थज्याःक्वज्याः धइगु जुइ मखु। न्ह्याक्व हे का स्वसा छःपिं स्वयेबलय् झीगु थ्व खुसित, अपाय्‌धंगु खुसित न्हिच्छि चच्छि बगय् जुयाः लाके समुद्रय् क्वहां वनाच्वंगु दु। अथे स्वयेबलय् ला समुद्र ला पुरा भरे जुयाः लाके थ्व धरती ला चाहिँ त्वपुइमाः थें मच्वं ला? अन तक ला छःपिन्सं सोचे याइ मखु। तर स्वयेबलय् ला अथे खः नि। तर समुद्रय् धइगु लः धइगु भतिचा नं थाहां क्वहां धइगु जुइ मखु। क्वहां वं थें लः थाहां वनाच्वंगु दु छु आकाशय्। अय्‌सा लः धइम्ह आकाशय् नं थ्यने फु, थन जमिनय् नं दु, जमिन तःलय् नं दु। छःपिनि पितृपिं चाहे जमिन तःलय् हे जन्म जू जुइमा, जमिनय् द्यःने हे थथे जन्म जुयाच्वंगु जुइमा, आकाशय् हे जन्म जूगु जुइमा, झीसं ला मस्यू नि। मखु ला, मस्यूसां नं, आः न्ह्याथाय् जन्म जू जूसां नं चाहिँ गथे लः चाहिँ छःपिनि न्ह्याथाय् थ्यने फु, सर्वव्यापी रूपं फैले जुइ फु, अथें तुं जिमिगु थ्व पुण्य नं अथे हे फैले जुयावनाः जिमि पितृपिन्त लायेमा धकाः हासिका याःगु लः धइगु। अय्‌जुयाः लःयात साक्षी तयागु का। झी चाहिँ भगवान बुद्धया शासनय्। अले इपिं न्ह्याथाय् जन्म जुल धाये मफु नि, छःपिनि मांबौपिं छु जुयाः जन्म जुल। भूतय् जुल ला, पिचासय् जुल ला, खिचा भौचाय् जुल ला, न द्यःया जुल ला, न ब्रह्मा द्यःया जुल ला। थ्व दक्व झीपिं नरकय् वनेगु, स्वर्गय् वनेगु धयागु ला झीगु थःगु हे कर्म वनेगु खः नि। सुयां तंम्वल धकाः गत्तां ज्वनाः नरकय् छ्वये फइ ला थ्व संसार? सुनां लाकें थःत यल धकाः स्वर्गय् सार्र साला यने फु ला थ्व संसार? फइ मखु। व ला थःगु हे कर्म वनेगु। आः झी मांबौपिं छु छु यानावं, छु छु यानावं, खःथाय् लाःसा ला ठीक हे जुल। खःथाय् लाःपिन्त पुण्य त्वःता छ्वयेबलय् झन वइत भिं जुइगु जुल। मखुथाय् लानाच्वंपिन्त नं पुण्य लाइबलय् इमि मखु थासं याकनं तरे जुइगु जुल। मखु ला? अय्‌जूगु जुयाः इमि दुःख सी म्वाल नि, अब पुण्य दुपिं जूगु जुयाः। अय्‌जुयाः झीसं बेला बखतय् थथे व हे तिथि, स्व हे तिथि धकाः हालाच्वने म्वाः। पुण्य त्वःता छ्वये धइगु छःपिनि मनय् श्रद्धा वल ला न्ह्याबलें त्वःतूसां ज्यू। न्ह्याबलें त्वःतूसां ज्यू। तर झीसं लाकें तिथि बार जुइबलय् नं भचा विशेषं लुमंका ब्यूसा बांलाः। मखु ला? अय्‌जूगु जुयाः थौं लाकें थथे झी बिहारय् यक्व थथे जलपान याका वइपिं दु। मखु ला, उपासकपिनि यक्व दये धुंकल का। सकसियां श्रद्धा ब्वलना वल। भिं ला जुल जुइ नि। मजूसा चाहिँ उलिमछि उलिमछि खर्च यानाः ज्या मरु ता मरु बिहारय् वयाः थथे याः वइ ला, मखु ला? अय्‌जुयाः थ्व बांलाःगु ज्या, भिं जुइगु ज्या सकसियागु मनय् थन दान जक याये खत नं हे सकसियागु ख्वालय् न्ह्यू ख्वाः स्वये दइगु, जिगु कारणं यानाः वइगु ख्वालय् न्ह्यू ख्वाः वय्‌के दत। व हे सुख मखु ला दक्वसिबय् न्हापांगु सुख? थुसा झीसं कर्पिनिगु ख्वालय् थःगु कारणं यानाः कर्पिनिगु ख्वालय् न्ह्यू ख्वाः वल धायेवं गय् न्ह्याइपुसे च्वं, ओहो, का धया। अनं हे सुरु जुइ सुख। नकेबलय् इमि सुवाः बियाः नइ। नःम्ह मनुखं ओहो का, जय जुइमा धाइ। दक्व पुण्य ला खः। ला भन्ते नं दु। हानं थ्व मदयावंपिन्त भन्ते नं पुण्य त्वःता छ्वइतिनि, छःपिं सकसियां नं पुण्य त्वःता छ्वइतिनि। छःपिनिगु गुलि पुण्य दु, दु का। तर भन्ते लाके चाहिँ चीवर पुसें नासें गुलि पुण्य यानातःगु व दक्व छधी पुण्य नं थ्व मदयावंपिन्त नं त्वःता छ्वइगु नि। भन्तेया पुण्य नं दक्वं लाइ। अय्‌जुयाः भन्तेपिं छम्ह जक भन्तेपिं दःसां नं भन्तेपिं पुण्य इमित लाइबलय् गुलि चाहिँ वइत लाभ जूवनी जुइ, कसकं बिचाः याःसा। अय्‌जुयाः भन्तेपिं झी पुण्यवानपिं व्यक्तिपिन्त न्ह्यःने तयाः झीसं पुण्य याये फत धयागु खःसा यक्व आशा काये थाय् दु का। पक्का जिमि मांबौपिन्त आः लाइ धकाः। भन्तेपिं तयेमाःगु कारण, पुण्य याइपिं व्यक्तिपिं तयेमाःगु कारण व का। शील समाधि प्रज्ञा गुलि क्वातुपिं जुल, उलि हे पुण्य त्वःता छ्वये फइ। पुण्य, अय्‌जुयाः भन्तेपिन्सं अथे हे पुण्य यःपिन्त पुण्य च्वयेमाः धयाः ला, दातापिन्त पुण्य लायेमाः धकाः थःपिन्सं क्वातुक शील पालन यानाच्वनेगु का। पुण्य बीमाः जिं इमित धकाः। ला, अय्‌जुयाः भन्तें नं थन पुण्य त्वःता छ्वइ। अथे पुण्य त्वःता छ्वइबलय् व पितृपिनि खुसी जुइ ला कि दुःखी जुइ जुइ? हां, जितः लुमंका हल। आहा। सिनावन न्हूपिन्सं लुमंकू ला ममंकू ला, छु ठेकान धकाः छःपिनि मतिइ तइ। इमित लाखें सुख दये न्ह्यः पहिला थःत ला सुख दु नि। इमित पुण्य लाये न्ह्यः पहिला झीत ला पुण्य लाः नि। स्वयेबलय् जकं झीसं कर्पिन्त लाखें पुण्य यानाच्वने च्वं। तर दक्वसिबय् न्हापा ला थःत नं पुण्य लाइगु जुल नि। झीसं धायेबलय् जक कर्पिन्त यायेगु खः, तर दइगु ला थःत हे खः। झीसं कर्पिन्त दुःख ब्यूसां नं स्वयेबलय् जकं जिं इमित दुःख बिया धइथें च्वं का, तर दक्वसिबय् न्हापा छःपिन्त नं दुःख वइ का। ला, कर्पिन्त छपिसं लाकपाक म्हुतुं न्ववाये न्ह्यः, वइत लाखे जिं लाकपाक न्ववाना धकाः लाखे वइत फोहर याये न्ह्यः छपिं नुगः निं फोहर जुइमाः पहिला। अले जक छपिसं नुगः फोहर जुल धाःसा म्हुतुं फोहर पिहां वइ, नत्रसं पिहां वइ मखु। अय्‌जुयाः छपिं म्हुतुं फोहर पिकाः वःगु हे छपिं नुगः फोहर जुयाः पिहां वःगु। नुगः यचुपिन्सं म्हुतुं फोहर पिकाये फु ला? का फु ला छपिन्सं? नुगः छकः सफा यानादिसँ सा छपिन्सं फोहर पिहां हे वइ मखु। सफू थासं फोहर पिहां वइ ला? पिहां वइ मखु नि। फोहर थासं फोहर पिहां वइ ला? अय्‌जुयाः लाखे झीसं लाखे पुण्य याये धकाः धइगु नं थःगु मनय् श्रद्धा मरुपिन्सं याये फइ ला? फइ हे मखु। ला? आः व श्रद्धा धइगु हे थः मदयावंपिं प्रति जिं छुं यानाबीमाः धकाः मनय् अझ कुशल चेतना धाइगु वइत मनय् भिंगु मतिइ लुया वः। अले जक अयो श्रद्धा बल्लाः वइ। भिंगु मतिइ मलुइकं श्रद्धा वइ मखु। आः थन नं थौं का बिहारय् छकः वनाः जिमि मदयावंपिं पितृपिन्त भिं याये माल धकाः मनय् वःगु जुयाः ला थन श्रद्धा प्वंकः वल। अयो मनय् मवः श्रद्धा वइ मखु। अय्‌जूगुलिं थौं गुलि नं पुण्य यानाच्वंगु खः, झी म्वानाच्वंपिन्त नं थथे भिं हे जुइगु जुल। मदयावंपिन्त नं छुं जुयाः लाखे अभाव जुयाच्वन धइगु खःसा इमित नं थ्व पुण्ययापाखें अवश्य नं भिं जुइगु जुल धकाः झीसं मतिइ तये धाये थ्याः। झीपिं नं छन्हु सिनावनेमानिपिं, थ्व संसारय् सदां च्वनाच्वनी ला? झीपिं नं सिनावनीबलय् झीत नं थथे चाहिँ पुण्य त्वःता हइपिं दइबलय् छपिं न्ह्याथाय् जन्म जूवंसां नं नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु अभाव जुइकाः दुःखं कय्‌काः च्वनेमाली मखु का। ला? थ्व जू जुयाः लाखे पुण्य धर्म सञ्चित यानाच्वनीपिं व्यक्तिपिन्सं थःगु इच्छा आकांक्षा पूवंकुं वंकुं वंकुं छन्हु ला जि थ्व संसारया सम्पूर्ण दुःखं हे मुक्त जुयावने धकाः इच्छा वइगु टाइमय् जूसां नं इमिसं लाखे सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयावंगु निर्वाण धर्मयात तक नं प्राप्त याना काये फइगु, पुण्यवानपिन्सं जक काये फइगु, व पुण्य मरुपिन्सं ला काये फइ मखु। अय्‌जुयाः बेला बखतय् झीसं लाखे थ्व मन सम्पत्ति धाइगु थ्व। अय्‌जुयाः धन सम्पत्ति जक मखु, मन सम्पत्ति नं कमाय् या। धन सम्पत्ति जक ल्यूने ब्वाँय् न्हाय्‌वं लास्टय् फाकां जुइ। मन सम्पत्ति नं कमाय् याना तयेमाः इलय् ब्यलय्। थ्व हे मन सम्पत्ति कमाय् यायेबलय् कन्हय् कंस वन दाइया, जि बिहारय् वनाः थथे पुण्य याना वयागु दु धकाः लुमंकपतिं हे मन लय्‌ताइ। लुमंकपतिं हे मन न्ह्याइपु। न्ह्याइपु मजुइ ला दाइ? पक्का हे न्ह्याइपुइ। हो, उइत हे पुण्य धाइ का। अले याकःचा जुइ नि झी गुबलें गुबलें चाहिँ छेँय् च्वनाः झ्याला च्वनाः स्वयाच्वनी, बुरा बुरी जुयावइबलय्। याकः च्वनीबलय् अले छु याये? थथे हे झीसं फुबलय्, चाःबलय्, दुबलय् यानातयागु पुण्यत झल् झल् लुमंकाः म्हाइपुक च्वनेमाली मखु, न्ह्याइ हे पुनि। छपिन्सं न्हापा न्हापाया चाहिँ फोटो फिटो भिडियो भिडियो तयातःगु दु जुइ नि, म्हाइपुक च्वने ला व छकः स्वसा, व हे स्वला न्ह्याइपुया वइ थें तुं। थथे यानातये फुगु टाइमय् यानातःगु पुण्य लाखे झीत गुबलय् गुबलय् लुमंके दत, उबलय् उबलय् झीत सुख हे बीगु का। सिनावनीगु टाइमय् नं थ्व हे लुमंकाः सिनावने दत ला न्हिला न्हिला वने। न्हिला न्हिला। आहा, खः बा, जिं बिहारय् छकः वनाः यानातयागु दु नि, हे भगवान धकाः ल्हाः बिन्ति याये बदला सिनावने धइगु खःसा ला खःथाय् लाइ का। मखुथाय् लाइ मखु। लास्टय् भगवान नां कयावने फुपिं मनूत धइपिं ला मखुथाय् लाइ हे मखु। अय्‌जुयाः ला झी चाहिँ न्हि न्हि वयाः बिहारय् वयाः बुद्ध पुजा याः वयेमाः, बुद्ध लुमंकेगु अभ्यास याः। अले सीबलय् नं अथे लुमनी। अले सीबलय् नं ल्हालं बिन्ति यानाः नमो तस्स भगवते धाये बानी जुल नि यो। बानी जूपिं लास्टय् अथे याये फइ। वा, गुलि गुलि झी उपासक उपासिकापिं अथे मदयावंपिं यक्व दु नि। ला, अय्‌जूगुलिं पुण्य यासेकि सुख यःपिं धकाः भगवान बुद्धं कना बियातःगु थें तुं थौं चाहिँ थ्व पुण्य यानाच्वंगु जुल। यक्व यक्व साधुवाद। मदयावंपिनिगु परलोक जीवन सुखमय जुइमा। म्वानाच्वंपिं गुलि नं थौं पुण्य सञ्चित यानाच्वंपिं वय्‌कः परिवारपिन्त नं सुख शान्ति दयेमा। रोग शोक मदयेमा, भय अन्तराय मदयेमा। न्हापांलाखें उपस्थित जुयाच्वंपिं सकल झी उपासक उपासिकापिन्त नं भिंमंगल कामना यानाः छकः सकसियां साधुकार तयाबिज्याहुँ। हा भन्ते परित्राण छत्वाःचा आशिका परित्राण पाठ यानाः हे श्रद्धा आस्था गौरवपूर्वक परित्राण श्रवण यानाः नं पुण्य सञ्चित यानादिसँ। थ्व पुण्य, थ्व परित्राण, आशिका परित्राणया आनुभावं थौं उद्देश्य तयाः गुलि नं पुण्य सञ्चित जुयाच्वंगु जुल, सकसित भिंमंगल कल्याण सुख शान्ति अभिवृद्धि रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिनदश फयावनाः थथे न्ह्याबलें झीसं बुद्ध शासन दुने च्वनाः दान शील भावनादि कुशल कर्मयात अभ्यास यानाः याकनं याकनं मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त यानावने निंतिं थौंयागु थ्व पुण्य हेतु जुइमा, आधार भरोसा ग्वाहालि जुइमा धकाः आशिका यानाः परित्राण पाठ याये। छकः साधुकार तयाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सम्बदुक्खा पमुच्चति सम्बरोगो निवारयि सम्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सम्बदा। एतेन सच्चवज्जेन सम्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रतनं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सङ्घेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि धम्मे रतनं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सङ्घेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि सङ्घे रतनं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु। मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। राजकुमार। का, आः थन झीगु दातापिन्त लखे मंगल कामना यानाः झीसं आशीर्वाद स्वरूप खालि छगू छगू क्वखाय्काः वय्कःपिन्त लखे आशीर्वाद बीगु ज्याझ्वः थन न्ह्यःने न्ह्यावयाच्वंगु जुल। का थन खाता व्यवस्थापन याये निंतिं थन झी जमुना दत्तयात झीसं ब्वनाच्वनागु जुल। नापं थौंया दाता परिवारपिं चन्द्रबहादुर महर्जन, सानुमाया महर्जन, बाबुराजा महर्जन, कमला महर्जन, बाबुरत्न महर्जन, सीता श्रेष्ठ, कबिरा, किपा, जयेश परिवारपिं छसिकथं थन चाहिँ आशीर्वाद काये निंतिं थन न्ह्यःने झासँ। का वा, दना वा। वा, वा, अले वा, वा, वा। का वा, आः चाहिँ ग्रुप फोटो छपा कायेगु। न्ह्यःने जू, थन, थन, थन। अन व उके, उके वया च्वं ला। का। का, साथ साथ धयाबिज्याहुँ। का, फ्यतुनादिसँ न्ह्यःने। का, व चाहिँ व चीवर पात्र छकः ब्यु ल्हातय्। छम्ह न्ह्याम्हसां पास का रे। याकः ताःसां। अन फ्यतुनादिसँ, फ्यतुनादिसँ। अन फ्यतु, फ्यतु। फ्यतु, फ्यतु। फ्यतु दे, फ्यतु, फ्यतु, अन ज्वना फ्यतु। अथे धायेक मानि। फ्यतु। का, भन्ते धरास धइ नि। इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का, दान याये। थुखे च्वँ, थुखे च्वँ, छम्ह निम्ह। थुखे च्वँ, छम्ह निम्ह। मनूत जक तयातयेमाः धइगु नं मस्यू। ल, ल, ल। आए, आए। का, जिमिसं छकू। साधु, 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 साधु। हाँ? का, साधु, साधु, साधु। का, साधु, साधु, साधु। ए, ब्वःलाः नि उपासक, छ्या ब्वःलाः बिया। वाह। वाह, साधु, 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 साधु। का, साधु, साधु। का, अन फ्यतुनादिसँ, मेपिं चाहिँ अन फ्यतुनादिसँ। साधु, साधु। साधु, साधु। का अन, अन न्ह्यःने च्वनाः व लः जल हाय्‌क। स्व, थौं अन फेसबुकय् अन हे मवः धकाः। अन म्हय् थिउ। ल्यूने ल्यूने च्वनादिसँ। फ्यतुनादिसँ, फ्यतुनादिसँ। आमके बिचय् त्यउ, बिचय्। आमके तुल्ल हाय्‌केगु नि। हाय्‌के सः मसः। भन्ते धयाथें यानाः हाय्‌केगु का नि। आसे, आसे। का। का 9:30 नं जुइन ला, झीगु थन फेसबुकय् नं झीगु लाइभ वनाच्वंगु दु 8 बजे निसें। न्हाचः 8 बजे अन फेसबुकय् लाइभ जुयाच्वंगु ला, ओन्ली मी जुयाच्वन, मेपिन्सं खनी मखु जुयाच्वंगु का। नकतिनि मिले याना का। छु जुयाच्वंगु खः? का, थौं मिति 2079 साल 10 महिना 15 गते अष्टमी आइतबार। मदयावंपिं बुलाल बितिमाया, बेकलाल सन्तमाया, सिलाल महर्जन, हिरामाया महर्जन, इन्द्रमाया, सानमाया महर्जनपिनिगु सुगति निर्वाण कामना यानाः चन्द्रबहादुर महर्जन, सानमाया महर्जन, बाबुराजा महर्जन, कमला महर्जन, बाबुरत्न महर्जन, सीता श्रेष्ठ, कविरा, किपा, जयेश परिवारपिनिगु पाखें थौंलाखें भन्ते प्रमुख सकल बिहारया उपासक उपासिकापिं लगायत थःथिति न्याति बन्धुपिं सकसित नं जलपान दान यानाः पुण्य सञ्चित यानाच्वंगु जुल। चीवर पात्र नं दान याःगु जुल। नापं बिहारया निंतिं धकाः 5555 रक दान श्रद्धा प्वंकातःगु जुल। थ्व दक्व पुण्ययात छधी छपाय् यानाः झीसं आः अन्तस पुण्यानुमोदन याये। झीझीपिन्सं नं थः न्याति बन्धुपिं, देवतापिं, अमनुष्यपिं नापं सत्त्व प्राणीपिन्त तक नं थ्व पुण्य लाभ जुयाः इमिगु हित सुख जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा धकाः लाकें पुण्य जल हाय्काः लःयात साक्षी तयाः आः पुण्यानुमोदन याये। छकः सकसियां साधुकार। बिस्तारं। भतिचा मतं हां ज्यू। भतिचा तिले चिरा जुल। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का, ह्वार्र प्वंकादिसँ। ह्वार्र प्वंका। का, सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा। का, फेसबुकय् लाइभ स्वयाच्वंपिं उपासक उपासिकापिन्त न्हाचः चाहिँ 8 बजे प्रसारण जुयाच्वंगु ला खः, तर चाहिँ पब्लिक मजुयाच्वंगु जुयाच्वन, नकतिनि याना का, दक्वस्यां सुरु जुइ, यक्व यक्व साधुवाद का। का बा, आः चाहिँ काच्चि वयेगु का बा। Okay, okay. ल, परिवार। आः तले अहिले जलपान तयार याः। का परिवारपिन्त त थिकेगु का, का नि। अले मेपिं चाहिँ का, वाह, वाह, वाह। का, साधु, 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 साधु। हुके, हुके त। ल, यसमा राख नानु। ल, ध्यान। त वाह, वाह। का जलपान नहुँ का उपासकपिं सकसियां। का थन छि, थन थौं धान परिवार न छिका सकसियां चिक लाइ मखु खला। आ, व छिगु अन्न, दो छ, थप छिगु हां जुन। दो दान पिं परिवार। ल खाऊ। खाऊ। गो दानपिन्त नि छिक माल का? वाह, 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 वाह। दुईटा? वाह। वाह, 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 वाह। का, इमित छिगु का सकसियां चिकं लाइ मखु। ना, ब्याइ, सकसियां ब्याइ। सुखे जुइ, सुखे। भन्ते, नि बाल। ल बाबु, बानी हो। है। थुगु रे, थुगु। ए, आकन च्वना, च्वना छि। हुकुन लाइन च्वना हो। आकन च्वना थन भन्तेत थकुल नि। लाइन च्वना वःसा, अन सिद्ध वःसा, भन्तेत अःपु। लाइन च्वना हे उठि लात। कब वो बस। मेपिन्त ब्याहा छ्वये माली का सा। मेपिन्त थःपिं च्वनी। ना। किजिमा का, कता तापाम त थौं थाने। Okay, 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 okay. व पात्रे, पात्रे। पात्रे तइसं। अच्छा, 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 अच्छा। गोप माल। ना। वन्दना भन्ते, आम छगू भागी तल तयार। ना। ठीक है, अन च्वँ वा। आकन च्वने ला डिस्टर्ब हे जुइ, उपासिका नं। छिपिं, अच्छा, छिपिं उखे च्वँ। पहिले दान याकि। ज्यू, अले ज्यू, अले ज्यू, आसे। 4 बजे। ग्वःपु माः हो, तति त। माल का। स्वये मानि का। पुन्हि खुन्हु। माइकय् अन वनाच्वंगु दु, हाले मते।